जब पहले मन्ने नू बेरा होता ना, ये बस आले यू करेंगे, बस ने भी आज खराब होना था। तो ना बेरा कड़े तार दी मैं तो, आगे तो ऑटो मिले भी के ना मिलेंगे। माँ, माँ। कौन माँ? तू मेरी माँ, दूर क्यां तै भाजै है? अरे, तू कित थी माँ? मैं कोनी तेरी माँ, कौन है तू? किसी बात करे है माँ? एक बार अपनी आंखां में देख, देख मन्ने देख दे, क्यूकर ममता झलकी है। फिर तू मेरी माँ क्यूकर कोन्या? हर एक माँ अपनी औलाद ने थोड़ी भूल सका है। जिस दिन तै तू मन्ने छोड़ के गई थी ना, के चली गई थी, उस दिन तै नू सोची थी, भगवान एक बार तो अपनी माँ तै मिला दे मन्ने। तेरा कोई धोखा लाग रहा है। एक शक्ल के कई आदमी होया करै। हो सकै है तेरी माँ तै मेरी शक्ल मिलती हो, पर मैं तेरी माँ कोनी, मैं तन्ने जानती ही कोनी। ना माँ, तन्ने देख के जो मेरा मन अनुभव हुआ ना, वो झूठ ना हो सकता। तू ही है मेरी माँ, चाहे एक शक्ल के कितने आदमी हो, पर माँ की जगह कोई ना ले सकता। मन्ने ना छेड़ै, मैं जब एक बार कह दी, मैं कोन्या तेरी माँ। नू ना बोले माँ, तन्ने बेरा, इतनी तकलीफ तो मेरे इतने सालां में ना हुई, जब तू मेरे धोरे ना थी। जितनी तकलीफ तेरी ये बात सुन के हो रही है मन्ने। अपनी बेटी ने क्यूकर भूल सके है तू? तन्ने बेरा, तेरे जाए पाछे एक एक दिन एक बेटी अपनी माँ के बिना क्यूकर काटे है? वो दुख तेरे जिंदे जी झेल्या मन्ने। कम तै कम इब तो ना मुकरे तू। आखिर होया के था उस दिन, जो सब मन्ने नू कहते तेरी माँ कोनी रही, मेरा खुद का बाबू नू कहता मेरी माँ मर ली। बता ना इसा के होया था जो तू अपनी बेटी ने छोड़ के चली गई थी? बोलती क्यों ना? सुन। आ जा बेटा, चल। यो अपना घर आज तो है। हाँ, शाबाश, आजा। अरे सुना के? यो किसका बालक है? यो अपना है, और किसका होता? अपना? हाँ। किसका ठा के ल्याया यो बालक? यो उस रमेश का छोरा है। आज कर दिया काम उसका। घणे दिन तै मेरे खटक रहा था वो। सुन, इसकी अच्छी दाम देखभाल करिए, अपनी सालू की ढाल। सुन की? छोड़ दे ये धंधे, इन धंध्यां में नाश होया करे। अरे क्यों इन मासूम बालकां की जिंदगी खराब करे है? इनके माँ बाप ने मार मार के न तू आड़े किमे अनाथालय खोल ले। चुप! तेरे तै कई बार कह रखी है ना मैंने, अक मेरे धंधा के बीच में टांग नहीं अड़ाओगी। जितना तेरे तै कहूँ ना, उतना ही मान्या कर। फालतू लेक्चर देने की जरूरत नहीं। मिलेगा के तन्ने? सुन की? हैं? तू अपने गिरेबान में झांक देख। भीतर जा। तू करण के लाग रहा है? अरे मत ने बद्दुआ ले किसे गरीब की, कोई गरीब तन्ने पार तार देगा जी तै। मर गया मैंने पार तारनी है। और तू के सोचे है, जो ये साम्राज्य मैंने खड़ा कर रखा है, किसी और के बलबूते पे? अपना दम पे खड़ा कर रखा है, अपना दम पे। तेरे बरगे ना अपने साम्राज्य में, अपने के बीच बुरी तरियां मर्या करे, इसी मौत आया करे जिसकी कोई हद नहीं। सात जिंदगी जन्म लेण ने तरस्या करे वो बंदा। मैंने तेरे तै कई बार कह रखी है ना, अब तू मेरे बीच में मत अड़्या कर, ना तो तेरा वो हाल कर दूंगा, कुत्ते खा ले खीर, फिर तू मानने को ना, मैं नू सोचूं जान दे। ना, पर ना। खुश है? ना। मैं तो नू कहूं था, जान दे, ना। जान दे। ना। और बोलेगी बीच में? ना। नहीं, टिक नहीं। पर फिर मैं बच गई। अरे इसे इसे कांड तो बेरा ना तेरे बाप ने कितने कर रखे हैं। जै एक एक का हिसाब लेण लाग जा ना, तो उस जितना गंदा आदमी इस धरती पे कोनी। अरे इब मैं न्यू कोनी आई, के बेरा भगवान ने मन्ने न्यू बचाई हो। इब मन्ने उस इंसान तै बदला लेना है। या बदले की आग इतने ठंडी नहीं होवे, इतने मैं उसने सजा नहीं दिवा लूंगी। बस माँ, मन्ने और कुछ नहीं करना। माँ, जे तन्ने बदला लेना है ना, तो इस जंग में तू एकली ना है। उस टाइम तो मैं इस काबिल कोनी थी अक अपनी माँ की रक्षा करूं, पर इब तेरी तेरी बेटी तेरे गेल है। माँ, मैं तन्ने इंसाफ दिवाऊंगी, मैं तेरा साथ दूंगी, बस तू मन्ने दोबारा छोड़ के मत जाइए। कद लग यो खून खराबा करेगा तू? अर देखिए, किसे दिन तेरे इस खून खराबे के चक्कर में मेरी और जान चली जागी। बावली, किसी बात करे है? तन्ने बेरा है, तेरी जान किस में बसे है? मेरे में। हाँ, तो या ही तो बात मैं कहूँ हूँ, जब कल ने मेरा कुछ हो गया तो तू कित जाओगा? पर तेरे समझ में तो कोनी आती। जब तक मैं जीऊँ ना, तेरे धोरे कोई भी नहीं आ सकता और तेरे कुछ भी नहीं हो सकता, ये दिमाग में बिठा लिए बात। मन्ने बेरा है, तू मेरा कुछ होण भी ना देवे, पर जो तेरी हरकत है ना, इन हरकतां तै मन्ने इसा लागे, कल ने मेरे भीतरले में कोई गोली तार ए देगा। विक्की की जान है तू, और तेरे तक गोली पहुंचाण खातर है ना, इसके आगे तै गुजरना पड़ेगा उनने। और जिसका माथा पे लाग गई ना, उसने पाणी भी नहीं मिल्या करे, ध्यान रखिए या बात। मैं तो विक्की बस इतना कहना चाहूँ, अक तेरी गेला मैंने बहुत सपने देख राखे हैं कि अपनी भी फैमिली हो, अपने बालक हो, पर जिसे तू काम करण लाग रहा ना, मन्ने तो इसा लागे मेरे सारे सपने टूट जाओगे। तू क्या कहना चाह रही है? मेरा कोई धंधा है यो? मेरा बिजनेस है या फिर मैं शौक में करूँ यो काम? सविता, भूले ना एक बात, मन्ने मेरा बाप का बदला लेना है। मेरे दिमाग में ना सिर्फ एक ही नाम चाले है और वो कानां में गूंजे है बार बार, नरसिंह, नरसिंह, नरसिंह। और उस तक पहुंचण तै पहले मन्ने एक आदमी खत्म करना पड़ेगा जिसका नाम है गुल्लू। और जिस दिन वो मेरे स्यामी आ गया, उस दिन मेरे पैरां में ना उसकी लाश पाओगी सिर्फ। तू क्यों खामखा ही पागल हो रहा है? भूल क्यों ना जाता उन बातां ने? सारी जिंदगी इन्हें बातां ने लेके बैठा रहोगा के? सविता, इसा काम ना करे कि मन्ने भूलना पड़े कि तू मेरी जान है। मजबूर ना करे मन्ने इस बात खातर। ठीक है, देख विक्की, इसी बात तो करे मत। और मैं तन्ने किसे बात खातर मजबूर ना करती, पर कुछ भी करे ना तो एक बार मेरे बारे में जरूर सोच लिए। तन्ने बेरा ना, मैं तेरे बिना ना रह सकती। तै के सोचा है, मन्ने शौक है? हैं? तै के सोचा, मैं तेरे बिना रह लूं? तै के सोचा है, मन्ने डर कोनी लागता तेरे खातर? पर जिसी जिसी बात तेरे दिमाग में घूम रही है ना, इन बातां तै तो इसा ही लागे तू तो मेरे बिना रह ही लेगा। आज तो या बात कर दी है, आज के बाद ना कर दिए, पर जो मेरा मकसद है ना, वो मैं जरूर पूरा करूंगा। या ध्यान रखिए, भूलिए ना। मेरा आँखां में इब्बे भी दिखण लग रहा मन्ने मेरा बाप, तो मेरा बाप की चिता जले थी। अर मन्ने बेरा था किसने मारा है, पर मैं कुछ नहीं कर पाया उसका। ठीक है, देख, तू कुछ भी करेगा ना, तन्ने तो बेरा मैं तेरी गेला हूँ। बस मन्ने तो तेरी ही चिंता है, इस बात के मारे कहूँ थी, अपना ध्यान रखिए बस। चिंता तो वे करेंगे, तड़पेंगे वे, रुआऊंगा उन्हें ढंग तै, मौत की भीख मांगेंगे वे, तड़पा तड़पा के मारूंगा उन्हें। यो उस्तरा ना तेरे सिर पे नहीं, मेरी छाती पे चाल रहा है। और तेरे शरीर में खून बनना बंद हो गया के? भूल गया उन बातां ने जिन तेरा बाप मारया था? तेरे पे वो एक रिंगसा नहीं मरता। अरे तेरी मारी, आज देख मेरा छोरा मेरे स्यामी मरया पड़या है। अरे तेरे जमा भी शर्म नहीं, डूब के मर जा किसे चुल्लू भर पाणी में। और सुण, मार तो मैं भी दूंगा उसने, फिर मेरे तेरे बाप की कही होड़ी बात याद आवे सै। अगर मेरे किमे हो जा है तो उस चीज का बदला मेरा छोरा ही लेगा, मेरा छोरा ही उसने मारेगा। अरे कर याद उन बातां ने, जब थोड़ा बहुत तेरे में दिमाग हो तो। भेजे में गेर इसने। अक के कह के मरया था तेरा बाप? ना आज तै पहले कदे के उसके कब्र में पां लटका दूंगा। और तेरे जमा ए खून का पाणी बण लिया बिल्कुल। आज टाट गंजी करावे सै यो। सारी याद है बाबू मेरे। सूरज छिपणा भूल सकै है, लेकिन मैं मेरे बाप का बदला कोनी भूल सकदा। ईब देख तू मेरा असली रूप। मैं उन्नै तड़पा तड़पा के मारूंगा, तड़पा तड़पा के। खून के आंसू नहीं रुवा दिए तो मेरा नाम भी गुल्लू नहीं। अरे या मैं चाहूं हूं, जो तेरे सीने में या आग धधकै है ना, इसनै बुझण मत दे जब तक कि उसका नाश नहीं हो लेता। उनका नाश तो मैं करूंगा, वो भी सुथरी ढाल। अर मैं कसम खाऊं बाबू, जब ती मेरे बाप का बदला नहीं ले लूंगा, सर पै बाल नहीं रखूंगा। विक्की, बेरा ना भगवान अपणी कद सुणेगा, बेरा ना कद तेरा बदला पूरा होगा अर कद अपणा ब्याह होगा। तन्नै या कसम खा तो ली, अक इतने तेरा बदला पूरा ना होगा, इतने अपणा ब्याह भी ना हो। बस तो फिर, एक तरफ उसकी लाश पड़ी होगी और एक तरफ तेरी मांग में सिंदूर होगा। फिर तो रंडा ही मरेगा बेटा। ईब कड़ै भाज के जागा? भाज्या तो कुत्ते करै, शेर अकेला आया करै और अकेला ही शिकार करया करै। वो तो आज बेरा पट जागा, कौन शिकार अर कौन शिकारी। कुत्ते की ढाल भजा भजा मारूंगा तन्नै तो। कुत्ता पाल ले, बिल्ली पाल ले, शेर पाल ले, पर बहम ना पालिए। और मैं इतना गिरया होड़ा कोनी तेरी की ढाल कि इस पवित्र स्थान पर तेरा खून गेर के इसनै अपवित्र करूंगा। बहुत अच्छे कर्म हैं तेरे जो तू मन्नै मंदिर के भीतर मिला है। अगर तू बाहर मिल जाता ना तो तन्नै मौका ही कोनी मिलता मेरे पै बंदूक ताणन का। मेरे खून तै तो या धरती अपवित्र हो जाएगी, तेरे खून तै तो पवित्र होगी। फिर देर किसी? यो हथियार नीचे कर ले। के बात है, मंदिर में गुंडागर्दी खिंडा राखी? कानून नाम की चीज कोनी होंदी के? आज तो बच गया, लेकिन कद ती बचेगा? इन खिलौण्यां तै अपणे घर नै जाके खेलिए। ठीक है? बहुत अच्छे कर्म करके आ रहा है, धन्यवाद कर जनाब का जो टाइम पे पहुंच गए। मैं भी तो आराम तै समझाण लाग रहा हूँ, तू नून नै जा रे। बढ़िया हथियार बन गए भाई। इबकै अपणा आदमी आता है, ये देवांगे। भाई साहब, हेमलता जिंदा है। हैं? हाँ भाई साहब, जिंदा है हेमलता। के कह है तू? के बात है? सवेरे पहले घूंट मार ली के? अपनी आंख्यां देख के आया हूँ भाई साहब। अरे, इन हाथां तै गोली मारी थी मन्नै उसकै, वा बच की ढाल गई अर वा बच गई तो तू नीची खैंच के आ गया उठै तै। बैठा दे गोली उसकै उठै। मेरे धोरै खबर ल्याण की के जरूरत थी इसकी? भाई साहब, उड़ै गाम के घणे आदमी थे, ना मेरे पै हथियार था, ना मारण पाया मैं। उसका तो इलाज मन्नै ए करणा पड़ेगा, थारे बस की कोन्या किमे भी। थम तो खाओ सो अर जाओ सो, न्यू नहीं अक दुश्मन दिखे उठै उसकी नाड़ तोड़ दे, फिर थारे ये चीज समझ में नहीं आवै। अर उसका तो किमे न किमे इलाज मैं ही बांध दूंगा, ना तो तड़कै वा ए मेरे गले का फंदा बन के खड़ी हो जाएगी। कित देखी है तन्नै वा? गाम में देखी बस। मेरे तै बताइए ठिकाणा कित सै, मैं देखूंगा कौन उसकै बीच में आवै सै। चल। विक्की, मन्ने बेरा तू के चाहवै है, लेकिन यो मैं होण कोनी दूं। थारे खातर मायने रखता होगा कानून, मेरे खातर कोनी रखता। मेरा जो मकसद है ना, वो मैं करूंगा। नरसिंह ने मार के तन्ने के मिलेगा? उस बदले की आग में तू भी राख हो जाएगा। मन्ने मिलेगा सुकून। विक्की, जै तन्ने इंसाफ चाहिए ना, तो उस नरसिंह ने पकड़न खातर तू कानून का साथ दे, म्हारा साथ मिल जा। साथ दूं? थारा साथ दूं? उस दिन कित था यो कानून, जब मेरा बाप मारा उसने, मेरा बचपन तक छीन लिया, मेरी सारी खुशी ले गया वो। जब कित था, सुत्या था थारा कानून? जब कोनी सोची तमने, पकड़ लेते उसने। साथ दूं इनका? नरसी जिसे लोगां खातर कानून सिर्फ मजाक है। उसने सजा मैं खुद दूंगा मेरे हाथां ते। तू के सोचै है विक्की, नरसिंह ने सिर्फ तेरी जिंदगी बर्बाद करी है, तेरा बचपन छीन्या है? मेरा भाई मारया था, जो पत्रकार था, उसके खिलाफ सबूत इकट्ठे करा था। मेरे भी मन में है अक मैं भी बदला लूं, लेकिन है ना, मैं कानून का सहारा लूंगा, क्योंकि तड़के ने नरसिंह जिसे सोयां का पल्ला पड़ेगी, समझ में आओगी अक ये काम है ना गलत है। और जै आपां भी बदला की सोच रखांगे ना, तो नरसिंह में अर अपने में फर्क के रह जाएगा? ठीक है जनाब, पर एक चीज याद राखियो, अगर तम थारी बात ते मुकर गए, तो मैं न्यू भूल जाऊंगा कि थारे शरीर पर खाकी वर्दी है। चिंता ना करे विक्की, ठीक है, मिलते हैं फिर। के बात विक्की, इतने दिन तै मैं कहण लाग रही थी कि इन बातां ने भूल जा, जब तो तेरे समझ में ना आई। अरे पुलिस आले के आते तू बदल गया, के बात, डर गया के? के सोचे तू? फेंक के होडे सारे पासे सेम होया करें। मतलब? विक्की नाम है मेरा, इसका सिर्फ यूज लेऊंगा नरसी तक पहुंचण में, समझ गई? लेकिन मारूं तो उसने मैं ए गा। ये तू डर क्यों रही है? माँ, मैं घणी लुक छुप के आई हूँ, हर बात इसी है डरण आली। मेरी बात सुनो, तू मेरी बात मानेगी ना? हाँ, तो बोल। माँ, तू यो तन्ने जो फैसला ले रखा है ना बदला लेण का, इन्ने छोड़ दे। अर तू आड़े तै भी किते और चली जा। क्यों? माँ, बस नू समझ ले, तेरे खातर या सही है। जै आड़े रही ने, तो वे तन्ने फेर मारण की तैयारी कर रहे। उनने बेरा पाट लिया तू जिंदा है। मैं अपने इन कानां ते सुन के आई हूँ। मेरे तो पैरां तले ते धरती लिकड़ गई थी। क्यूकर तेरे धोरै आऊं अर तन्ने बताऊं? या बात तो मैं चाहूँ थी, अक उसने बेरा पट्टै, माँ, अक मैं जिंदा हूँ, उसके रूंगटे खड़े हो जा। जो काम मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था ना, वो काम मैं इब करूंगी। मैं उसने मारना कोनी चाहती, मैं उसने तड़पाना चाहूँ हूँ, मैं उसने सजा दिवाना चाहूँ हूँ। और बात सुन। पर माँ, उन ती सजा दिवाना इतनी आसान बात ना है। अर तू मेरी बात समझण की कोशिश कर। मैं तन्ने एक बार खो के देख लिया इतने साल। मैं ना चाहती कि दोबारा मेरी माँ मेरे ते दूर होवे। अर उनका सही का के है? अर इसा ना हो माँ, अगर मेरे आगे बाबू ने कुछ इसी हरकत कर दी ना, तो मैं उस बाप ने भी बाप कहण जोगी ना रहूंगी। मन्ने क्यों अनाथ करना चाहवे तू इतनी जिद्दी में? मैं तन्ने खोणा ना चाहती। मन्ने बहुत साल में दिखी है तू। मैं तन्ने छाती के ला के रखना चाहूँ हूँ। तो राख ले ना माँ, भूल जा फिर अपनी जिद ने, अपने बदले ने। क्यूकर भूल जाऊं? गोली मारी, मेरा धड़ाधड़ गोली मारी है। क्यूकर भूल जाऊंगी मैं उस बात ने? वो इतना सा भी कोन्या, वो जब मेरा ना होया ना, तो अपने बालकां का भी कोन्या। अगर उसने तू मारनी पड़गी ना, तो वो आगा पाछा कोन देखे। माँ। वो तन्ने मार देगा। पर माँ, वा गोली बेशक तेरे लागी हो, लेकिन उसका दर्द इतने साल तक मन्ने भी तो भुगत्या अपनी माँ ते दूर रह के। मन्ने अपना भाई खो दिया, मेरे धोरे के बचा, तू देख तो। अगर दोबारा जिंदगी में भगवान ने दूसरा मौका दिया है, अगर मैं अपने माँ के पहलू में रहूं, उसकी ममता की छाया तले रहूं, तो क्यों खोसे सै? शालू, मन्ने कमजोर मत ना करे। तेरे आंसू ना मन्ने कमजोर करण लाग रहे हैं। मैं जिस मकसद तै आड़े रहूं ना, बस मन्ने वो मकसद पूरा कर लेने दे बेटी। मैं कदे भी ना चाहूं अक मैं अपनी बेटी ते दूर रहूं। बस तू एक काम करिए, जो उस घर में चाल रहा है ना, बस तू किसे भी तरियां ना मेरे ती वो बात ल्या के दे दे, अक मैं जाणू, मेरा काम जाणै। मैं उस बंदे ने, सोच तू मैं के करना चाहूँ। पर माँ, भालू, तेरे कुछ हो गया तो कुछ भी ना हो। मैं तेरे साथ जीना चाहूँ। हो लिया मेरा तो, मेरा तो बहुत पहला हो लिया। ये तो मेरे कर्म अच्छे हैं, मैं बच रही हूँ और भगवान ने बचा रखी हूँ, सिर्फ उस तै बदला लेण खातर। ठीक है, तो तू आज के बाद कदे नहीं रोगी, एक दिलेर माँ की दिलेर बेटी बनेगी तू। तू मेरा साथ देगी, बोल, देगी नहीं, देगी ना मेरा साथ? पर माँ, जै इस कसम, कसम कुछ ना हो मेरे, तू मेरा साथ देगी के ना, बस न्यू बता दे, हाँ ना। तन्ने मेरा साथ छोड़ दिया तो? मैं कदे भी अपने तै दूर ना करूँ तन्ने, ठीक है ना? आओ इंस्पेक्टर साहब, आ जाओ, क्यों काहली मान रहे हो? आ जाओ, एक जरूरी बात करनी थी आप तै। आपने बुलाया हो तो किमे न किमे गड़बड़ पावेगी। गड़बड़ तो इंस्पेक्टर साहब जिद होया करे, जिद कोई मेरी बात ना माने। अरे इंस्पेक्टर साहब, मैं तो तन्ने मौका देना चाहूँ था। अक पैसे कमाण का टाइम सै, पैसे कमा ले, महंगाई बहुत ज्यादा हो रही सै, थोड़ा दिमाग पे जोर गेर। ल्यो, मिठाई ले जियो बालकां खातर, त्योहार आण लाग रहा है। के सोचा है नरसिंह, मैं बिक जाऊंगा? या वर्दी है ना, मेरी जिम्मेदारी है, कोई सौदा कोनी। सोच ले किमे, इस वर्दी तै घर के खर्चे ना चाल्या करें, खर्चे तो इन तै चालेंगे। जिद ये नीले नीले चालेंगे लाग गल, जिद जरूरत पूरी हो है। एक बात बताऊं नरसिंह, जो तू न्यू सोचा है ना, पुलिस भी तेरे इशारे नाचेगी, तो या तेरी सब तै बड़ी भूल है। अरे सुण, न्यू देख तू बैठ्या कित सै, मन्ने तेरा यो ईमानदारी वाला ढोंग पसंद कोनी। और थोड़ा न्यू हिसाब लगा, तेरे घर नै तेरी भाण भी सै, एक भाई भी बताया तेरे, और वा तेरी बूढ़ी माँ, और वो तेरा बाबू। न्यू सोच, अगर मेरा यो गुस्सा उन तक पहुंच गया तो के होगा? बात सुण नरसिंह, जब मेरे परिवार पै आँच भी आगी ना, तो मैं भूल जाऊंगा। मैं कानून का कारिंदा हूँ, कानून हाथ में लेंदे बार नहीं लाऊंगा। देखांगे, तेरा कानून जीतेगा कि मेरा दबदबा। नरसिंह कह दिया करे मन्ने। भाई साहब, एक बार इशारा कर दो रे, गेट भी पार कोनी करण दे इसने। सीळा करके खा ले बेटा, सीळा करके। इतना बोल के आड़े बैठ के अपने धोरे हो। बालक सै, जुबान फिसल जाया करे। मन्ने इसका भय कोनी। मन्ने तो जो ये शरीर पर वर्दी पहर रहा था ना, उसकी इज्जत करके छोड़्या है यो, ना तो यो पूरा अपनी मौत की भीख मांगा, अक मन्ने मौत दे दे। हाँ। दिक्कत या कोन्या बाबू के हेमलता जिंदा है, दिक्कत या सै वो नीच इब भी जिंदा है। ये के सै, छोटी मोटी चिड़िया है, इन्हें तो कद्दे भी खत्म कर दूंगा मैं। अगर किमे बड्डा करना सै ना, तो सबसे पहले निचली पैड़ी चालना पड़े है। जिन्हें तू छोटे मोटे कहे है ना, कल ये गळ की फांद बन जाया करें। पहले इन्हें तो शुरुआत कर, जिद जाके ऊपरली पैड़ी ठा होगी। जे इन छोटी छोटी चिड़िया नै खत्म करी गया बाबू, तो टेम घणा लाग जाएगा। और मेरे पे इतना टेम सै कोनी। बहुत दिन हो गए बदला लेण की फिराक में फिरूं हूँ। बेरा ना कद या बदले की आग शांत होगी और कद मेरे दिल नै तसल्ली मिलेगी। जद वो मेरे स्यामी न्यू पड़ा होगा, तड़पण लाग रहा होगा, और न्यू कहेगा हाथ जोड़ के, "भाई, छोड़ दे मन्ने।" बड़े बूढ़े कहा करें ना, एकदम ऊंची छलांग मारे तो अपना मकसद तै आदमी भटक जाया करे। धीरे धीरे सीढ़ी चढ़, ताकि कोई बीच में रुकावट भी ना बने और शिखर पर जा खड़्या हो। इसे बात की मारी कहूँ, इस आग नै न्यूए धधकण दे और नीचे शुरुआत कर दे। एक एक नै उड़ांदा चाल, जिद कालजे नै शांति मिलेगी। जै या बात सै ना बाबू, तो पहली वो पुलिस आला अटकाणा पड़ेगा। वो घणा रास्ते का कांटा बन रह्या सै, वो सब तै बड़ी अड़चन बन रह्या है। जै उस दिन वो नहीं आंदा, तो आज ती उन्नै मरे नै भी कई दिन हो ले। पुलिस आले नै तो छोड़, उसनै तो मैं आप देख लूंगा, उसका मन्नै करणा के है। तू बस अपने टारगेट पर निगाह राख, अक मेरा मकसद यो है, यो है पूरा करना है। ठीक सै बाबू। बेटा, न्यूए अंगारे जै सुलगाए रखेगा ना, जिद जा कामयाबी मिलेगी। देख अमित, आज मैं जो भी कहूँगी ना, वो मन्नै कहना पड़ रहा है। अर मैं आस भी याए लेके आई हूँ अक तू मेरी बात मानेगा, मन्नै समझेगा। मेरी मजबूरी है अक यो सब मन्नै करणा पड़ेगा। अगर तू मेरे तै प्यार करे है ना, तो तन्नै मेरा अर मेरी माँ का साथ देणा पड़ेगा। अर मेरी माँ नरसिंह के खिलाफ सबूत चाहवै है, अर वो तू ही ल्या के दे सकै है हमनै। देख सालू, मदद तो मैं भी करणा चाहूँ तेरी, पर तन्नै बेरा है, नरसिंह तै गद्दारी यानी मौत। अच्छा, तन्नै जिस जिंदगी तै इतना प्यार है ना, तो मन्नै एक बात बता, जै तन्नै आज मेरी मदद ना करी अर मेरी माँ का कुछ हो गया, तो जिंदगी भर अपने आप नै माफ कर पाओगा तू, हैं? उस जिंदगी का के फायदा रहेगा जिसमें ना तो तेरी जिंदगी में मैं रहूंगी, अर एक मलमलाहट रहेगा अक काश तू सब किमे कर सका था, अर तन्नै अपने सांस प्यारे लागे, इंसाफ अर सच्चाई नहीं। पर मैं क्या करूं, मैं भी तो बीच में फंसा खड़्या हूं। तू बता, मैं किस पड़ जाऊं? देख अमित, यो फैसला तेरा है। अक तू एक इस आदमी गेल रहवै जो खूनी है, जिसने हमेशा अधर्म का रास्ता चुन्या है, या फिर तू म्हारा साथ देके इंसाफ की राह पर चलना चाहवै है। वैसे या बात है, तू साथ दे या ना दे, हम तो सबूत कट्ठे करांगे, पर जब तू म्हारा साथ दे देगा ना, म्हारे खातर आसानी हो जाएगी। क्यों, मैं ना चाहती कि मेरी माँ का कुछ हो इन सब में। बस या तो तेरे तै रिक्वेस्ट करूँ। और हाँ, एक बात और याद राखिए, जै तन्नै इब म्हारा साथ ना दिया ने, तो मन्नै भूल जाइए। और मेरे खातर तू नरसिंह का एक पार्टनर बनकर रहेगा, ठीक है? तो वो दुश्मन रहेगा ने, तो दुश्मन तू भी रहेगा फिर म्हारा। सालू, इसा ना बोलै। तन्नै बेरा, मदद मैं भी करणा चाहूँ तेरी, पर मन्नै डर लागै है। जब भी तो तेरे तै बात करण आई हूँ मैं, मानू हूँ तन्नै डर लागै है, पर तन्नै या बात भी बेरा है, अगर बुराई मिटाणी है ना, तो किसे न किसे नै पहला कदम तो लेणा पड़ेगा। फिर वो आप ही क्यों ना, कै तो मरे जावांगे लड़ते लड़ते, अर जब जिंदा रहगी तो उसनै छोड़ण तै रहे। अर जब उसनै सजा होगी ना, अच्छा सोच के देख, अपनी जिंदगी कितनी अच्छी रहेगी। ठीक है सालू, मैं तेरी मदद करण में तैयार हूँ, पर रहूंगा मैं उसके गेल्लै, पर साथ मैं तेरा दूंगा। मैं अपना प्यार ना साबित करके दिखाऊंगा, चाहे उसमें मेरी जान क्यों नहीं चली जा। ठीक सै फिर, पक्का होया। ठीक है। जै इस जंग में आपां जीत गए ने, तो न्यू सोच ले, अपना साथ जिंदगी भर का है। चलो। ठीक है। हाँ जनाब, के खबर ल्याए हो? अपना प्लान कामयाब हो गया। मतलब? उसके धोरै गया था बटन कैमरा लगा के। अच्छा। रिश्वत देवै था, मैं नाट गया। या ले रे, उसकै धर देते ना भीतरला में। सीळा करके खा ले। मैं तो नू चाहूँ था, अक वो मेरे पै हाथ ठावै, ताकि उसनै और जेल होवै। अरे ये तो रिश्वत आले तो छोटे मोटे सबूत हैं, इन तै तो थोड़े दिन जेल में जागा वो। पर मैं नू चाहूँ हूँ, अक वो सारी उम्र जेल की रोटी खावै। मेरे एक बात कोनी समझ में आ रही, थारे भीतर इतनी सहन शक्ति किस तरह है? मेरा जी तो नू कर रहा है कि उसका चिकन बना खा जाऊं, जब वो मेरे स्यामी हो ना। अरे मैं इब्बे भी कहूं इंस्पेक्टर साहब, उसके खिलाफ सबूत कोनी मिले, तब मन्नै मौका दो, मैं बढ़िया चौका मार के दिखाऊंगा। विक्की, जल्दबाजी ना करे, आपां ने उसके खिलाफ और सबूत कट्ठे करने पड़ेंगे। थारी सारी जिंदगी सबूत कट्ठी करण में लिकड़ जागी। बस मैं तो नू भगवान तै दुआ करूं कि जल्दी सी वो मेरे सामने आ जाए एक बार बस। शांति राख, मैं तन्ने भी मौका दूंगा। पहली मैं अपनी चाल पूरी कर ल्यूं। चाल पूरी ना करो, तम उसने चालता कर दो, नहीं तो मन्ने करने पड़ेंगे इब। बहुत हो गया इंतजार। विक्की, ये गलती ना करे। मन्ने तेरे में भाई दिखा है मेरा, अर मैं नहीं चाहता अक तू भी मेरे ते दूर चल्या जा। तो भाई पे गलती होगी, मैं गलती कोनी करूं, मैं गलता करके खत्म ही कर दूंगा उसने। बाकी ठीक है, जो तन्ने सही लागे वो कर ले। भाई साहब। हाँ। वो आपका शक सही था। कौन सा शक है? वो ए सालू हेमलता गेल मिल रही। अच्छा। और एक बात और, वे दोनों मिलकर पुलिस धोरै जाण की और कहें थी। अच्छा, नरसिंह के खिलाफ इतनी बड़ी साजिश। आज मेरी ए औलाद और मेरी ए घरआली मन्ने मारण की साजिश कर रही। अब पुलिस में पकड़वावेंगी मन्ने। अच्छा, उनने नू ना बेरा अक नरसिंह कह दिया करे मन्ने। अरे अमित! हाँ भाई साहब। अरे उरे नै। हाँ भाई साहब, क्या बात होगी? एक काम कर। बोलो। तन्ने बालक ले जाने हो, सात बालक ले जा। हेमलता ने और सालू ने जान तै मार आ उनने, कित्ते भी मिलो, उठे ठोक आइए। इतने वापिस मत आइए मेरे धोरै इस शिकल ने लेकर, समझा? इसी के बात है भाई साहब, सालू तो आपकी बेटी है। वा बेटी कोन्या, वा भूल गई कि मैं उसका बाप सूं। मेरा लाड प्यार ने सब क्यां ए ने भूल गई। वा अपनी माँ के साथ मिलकर मेरे खिलाफ साजिश रच रहे हैं। मन्ने भीतर गिरवाना चाहवे है वो, और मैं नहीं चाहता अक कोई मेरे खिलाफ साजिश रचे। तो जो कही है ना, चुपचाप जाके कर आ उसने। और जा। ठीक है भाई साहब। हाँ, सुण ले, फुल लोड है, आके मन्ने रिजल्ट चाहिए। कदे उस दिन की ढाल कह दे अक मेरे पै हथियार कोन्या था। ये मन्ने भीतर गिरवावेंगे। नू ना बेरा, नरसिंह कह दिया करे मन्ने, अपने पे बात आवेगी तो मेरी औलाद का भी नहीं मैं। माँ, जै तेरे धोरै इतने पक्के सबूत थे, फिर आज तक चुप क्यों बैठी है? कोई कार्रवाई करवाई क्यों ना तन्ने? किसकी बाट देखै है? मैं सिर्फ इस चीज की बाट देखूं हूँ, अक मैं कोई इसी बढ़िया चाल खेलूं जिसमें नरसिंह फंस जा। बस मैं उस दिन का इंतजार करूं हूँ, मेरी या चाल कामयाब हो जा और उसके पत्ते साफ कर दूं। उस दिन वो सबूत काम आवैंगे। माँ, सोच तो थारी बढ़िया है, क्यों अगर कोई चाल गलत होगी ना, तो तेरी इतने सालां की मेहनत एक मिनट लागेगा पाणी में मिलते ने। पर तू मन्ने नू बता ने, ये सबूत काम के तो जब रहेंगे ने, जब हम इनने इसे आदमी के हाथां में द्यां ने ये सबूत, जो ईमानदार हो। सही कहे बेटी, मन्ने सारे इंसान बिके होड़ लागे, इसा कोई भी ना लागता अक जो साचा हो। क्योंकि न्यू कहा करे, साचे इंसान के चेहरे पर तेज होया करे। और आड़े, आड़े चेहरे इसे हैं दोगले, किसी पर भरोसा ही नहीं कर सकती। जै इसा इंसान पा गया ना, तो ये सारे सबूत उसते दे दूंगी। माँ, इसी बात ना है, हर कोई बिकाऊ हो है। एक आदमी ने मैं भी जानू, जो अपनी ईमानदारी पे खरा है, जो आगे रुपया की भरी परात के भी ठोकर मारना जाने है, अर जो मेरे बाबू के आंखां में आंख घाल के उसकी शर्त ने मानण ते मना करना जाने है। एक है माँ इसा आदमी मेरी नजर में। फिर कौन है बेटी इसा? माँ, वो एक पुलिस आला है। अर मन्ने मेरा जचा है माँ, इस काम में अपना साथ वो दे सके है। और उसकी बातां तै लागे था कि उसके हाथ में अगर सबूत आ गए ना, तो वो इन सब ने मिटाण का दम राखे है। फिर बेटी, क्यूकर मिला जावै उसतै? माँ, उसका पता मैं निकाल लूंगी, और मैं जित भी कहूँ ना, तू बस पहुंच जाइए वो सबूत लेके। पर हाँ माँ, ध्यान तै, क्योंकि इस बात की किसी ने भनक भी नहीं होनी चाहिए। तन्ने बेरा है ना, अपना सामना कितने खतरनाक, इंसान तो कह ही नहीं सकते, इंसान की खाल में हैवान है वह। चिंता ना करे, तेरी माँ ने भी खेलते खेलते घणे दिन हो गए, पर मैं टोह री हूँ। तू जड़ै कहेगी ना, मैं उड़ै आ जाऊंगी और सारे सबूत भी गेल ले आऊंगी। और फिर जुकर वो कहेगा ना, हम उसके हिसाब से काम करांगे। माँ, मेरे तो कई बार न्यू समझ में ना आती, मैं अपनी किस्मत में खुश हूँ या रोऊँ। एक तरफ तो मेरी माँ जो कती देवी की मूरत है, जो इंसाफ खातर मर मिट सके, और दूसरी तरफ एक इस आदमी की औलाद हूँ जिसने बाप कहण में भी शर्म आवे। अच्छा, इसे मौके पर रोना नहीं है। तू ठाडी रहेगी ना, तै मेरे में हिम्मत आओगी, वा भी दुगनी। इसा क्यों होया माँ? अरे औलाद तो बाप का सहारा होया करे। आज एक औलाद बाप तै डर के उसके खिलाफ हो रही है। यो डर ए तै है जो इंसान ने कमजोर बनावे है। और डर तै आगे जीत होया करे, बेरा ना? देखे ना माँ, किसी किस्मत है। बेटी न्यू सोचा करे, जे मेरे बाप का हाथ मेरे सर पे है ना, जब तक मैं सेफ हूँ, वो कुछ गलत नहीं कर सकता। आज तो मैं भेजा हूँ मारण खातर, कल वो और किसे ने भेजेगा। कितने भेजेगा? एक, दो, पाँच, 10, 50। एक दिन तो उसने आना पड़ेगा। और जब तक वो कितने आदमी भेज दो चाहे, एक ने भी नहीं छोड़ूंगा। चिंता ना करे विक्की, इस हद तक कोन जाण दूं उसने। जो आंटी सबूत देने की कहे ना, उन तै उसका सही पत्ता साफ हो जाएगा। कई दिन खातर जेल में जागा। मन्ने उसका पत्ता साफ ना चाहिए, मन्ने उसका नामो निशान मिटाना है। मैं सिर्फ न्यू चाहूँ हूँ, जब वो जेल काट कर बाहर ना आवे ना, तो उसकी अर्थी आवे बस। मेरे एक बात कोन समझ में आ री, बाहर ना आओगा किस तरह वो? वो भीतरे मरना चाहिए तड़प तड़प के। चिंता ना करे विक्की, ये जो सबूत है ना, इन तै उसने उम्र कैद की सजा होगी। और उम्र कैद की सजा तो इसी होवे कि वो अपना मुंह तै कहेगा कि मन्ने फांसी दे दो। उरे बैठ कर टाइम खराब ना करो, तो जो करना है करो, सबूत लेने लेके जा। विक्की, यो निशान किसका है तू? तेरे बाप का नाम बता। रमेश नाम मेरा बाप का। तेरा एक छोटा भाई भी। माँ, तू याद दुआओ मन्ने वो दिन। छोटा सा भाई था मेरा, मेरा बाप के साथ। जब तेरा बाप मारया ना, जब तेरा वो छोटा सा भाई उड़े था, जिसने नरसिंह अपनी गेले ले गया। क्यों, स्यामी खड़्या देख के चक्कर आ गए? यमराज का दूसरा नाम नरसिंह सै। और तन्ने के सोची, अक नरसिंह तै पंगा लेके तू जिंदा भी रह जागा, हैं? के सोची थी? अक इस तै पंगा लेके मैं अपनी जिंदगी चैन तै जीऊंगा? मेरे तै छिक लिया होगा भाज के। मौत का दूसरा नाम नरसिंह सै। के सोचा था, अक नरसिंह ने छेड़ के तू सुख की जिंदगी जी लेगा? अरे नरसिंह वो सांप सै जिसका काट्या होड़ा पाणी नहीं, मौत मांग्या करे, मौत, जो आज तन्ने मिलगी। अर मेरा कौन के बिगाड़ेगा? आज तेरा सबूत भी ऐसी जगह गेरा है जित कोई आंधा भी तरसेगा। थू। भाई साहब, यो तो मार दिया। हाँ। इसका के करना है? यो, इब इसने घर ने लेके चालांगे अर अच्छी दाऊं पालूंगा इसने। जै उरे छोड़ दिया, काल ने बड़ा होगा यो, अपने बाप की मौत का बदला लेण की सोचेगा। फिर नरसिंह कोई भी इसा काम ना करे, क्योंकि पीछे सबूत छोड़ के चाले। अर इसने इब ऐसा पाल दूंगा, काल ने यो ए मेरी रखवाली करेगा। गली में चालेगा ना, जिद भी लोगां की पिंडी कांपेगी अक वो आ गया गुल्लू, नरसिंह का छोरा। देखते 4 गज जगह छोड़ देंगे पहले, अक लिकड़ जाण दो इसने, ना तो चलती फिरती मौत सै या। जिस ढाल आज लोग मेरे तै खौफ खावैं सैं, मेरा नाम सुणते ना आधे की तो पैंट आली हो जा है। उसा ए शेर बणाऊंगा इसने, यो ही मेरी हिफाजत करेगा। क्यों बेटा, करेगा ना? चल। वो और कोई कोन्या, गुल्लू है तेरा भाई, गुल्लू। नरसिंह ले गया था उसने अपनी गेल्या। किसी बात करो हो? गुल्लू मेरा दुश्मन है, और जब तक या गोली उसके भीतर नहीं तारूंगा ना, मन्ने शांति नहीं मिलेगी। मन्ने बेरा था, तू या बात मानना कोन्या, पर जो ये सबूत दिए हैं ना, इनमें तेरी, तेरे बाप की और तेरे भाई की फोटो है, तू देख सके है। पर माँ, गुल्लू ने क्यों ले गया तेरे पापा? ताकि बड्डा हो के यो इसने ना मार सके, इसने अपने हिसाब ते चलावे कि काल ने यो बड्डा होके सिर्फ इसकी बात माने, अपनी मर्जी ते कुछ ना कर सके। इसमें वो आग भर राखी है कि वो चाह के भी इस बात ने ना माने। मैं झूठ ना बोलती बेटा, मैंने खुद अपनी आंख्यां ते देख्या है। और उसके बाद उसने मैं मारण की कोशिश करी, उसने मेरा गोली मारी, पर क्या करे ना, मारणिये ते बचाणिया फालतू हो है, और मैं बच गई सिर्फ इस बात की मारी कि इंसाफ दिवाऊंगी। इंसाफ मिलेगा, और इब मेरा भाई भी मिलेगा, और नरसिंह कोनी रहेगा। रुक जा विक्की, मैं इब्बे जाऊं और नरसिंह के खिलाफ अरेस्ट वारंट जारी करवाऊं हूं। बेरा ना कद आवैगा वो दिन जब मैं उसकी लाश ने देखूंगी और उसके मुंह पर थूकूंगी। आ गया वो दिन, लेकिन लाश उसकी नहीं, लाश आज थारी पड़ेगी एक एक की। मन्ने मारे है ना, मार ले, पर तू जिसने मारण लाग रहा है ना, वो तेरा सगा भाई है, सगा। मैं सबूत दे सकूं हूँ। अच्छा, आज मौत स्यामी खड़ी दिखे है तो भाई हो गया, आज ना बचे। तेरे हाथ पे निशान है ना, निशान है ना, यो है निशान, उसके हाथ पे भी है। तुम दोनों सगे भाई हो, अगर भरोसा नहीं है ना तो अपने भाई तै पूछ, पूछ एक बार। देख, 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 मिला है ना तेरा भाई? भाई। भाई, पर यो कुकर हो सकै है? यो तो मेरा बाप नै मांड्या था। मेरे भी अपणा बाबू नै बनाया था निशान यो भाई। थारे दोनों भाइयां के हाथां पे यो निशान था। तू कती छोटा सा था, तेरे तो शक्ल भी याद ना होगी, पर यो इसा था अक यो पिछाण सकै। और आज दोनों भाई इस निशान नै इकट्ठे कर दिए। भाई का खून करेगा तू? भाई, जिस नरसिंह के धोरै तू रहवै है ना, अपणा बाप का कातिल है वो। उस्से नै अपणा बाप मारा भाई। हाँ, उस्से नै तेरा बाप मारया है। और भाई, उसने भाई, डॉक्टर के ले चलो इसनै। यो कमजोर पड़ण का टाइम कोनी। जै या बात सै ना, तो खड़ा हो, मेरे साथ चल। खड़ा हो, मेरे साथ चल। अपणा बाप का बदला इस दोनों भाई लेवांगे। कानून देगा। कानून? कानून को ना भाई। गुल्लू। आप ये दोनों कानून आज। गुल्लू, तेरे भरोसे फर्क क्या रह जाएगा? गुल्लू, बात सुन। हाँ। चल भाई। गुल्लू, बात सुन। हाँ। आओ, आओ। यो तो मैं जाणू ए था, एक ना एक दिन तो यो होणा ए था। अर थमनै बेरा भी पाटणा था। तन्नै के सोची थी? तन्नै मारणिया कोए कोन्या? देख, दो तो हैं अर तीसरी मैं हूँ। बच, तेरे पै बच्या जांता हो तो। अपणा आप नै घणे शेर समझो के इन चार पिल्ल्यां नै मार के? नरसिंह नाम सै, थारे बस की या बीमारी कोन्या अक थम इसनै मार दोगे। मरणा तो तन्नै है, बस मैं तेरे तै या जाणना चाहूँ हूँ, तन्नै मेरा बचपन क्यों खराब करया? बाबू, इनकी तो छोड़ो थाम, मैं तो थारी अपणी सगी बेटी थी नै, फिर मेरे साथ इतना गलत क्यों करया? मेरी माँ जिंदे होंदे हांसदे भी तन्नै मैं अपणी माँ तै दूर क्यों करी? है के थारे धोरै कोई जवाब? कदे नी चाहूँ थी इसा दिन आऊगा अक मेरे बाबू की मौत स्यामी खड़ी होगी, मैं खड़ी तमाशा देखूंगी। पूछण का टाइम कोनी यो, जिस तरह इनकै बिठाई है ना, इसकी छाती में बिठा लूं। अरे जी, थम सारे कट्ठे हो रे, तो थमनै बातां का तो सारा बेरा पाट ए गया। अर तू रे, मेरे टुकड़्यां पड़ण आळा कुत्ता, आज तू मेरे स्यामी खड़्या होवै सै। अर थम के सोचो हो, अक नरसिंह कोई चिड़िया है, इसके पर कतर जोगे? नरसिंह अपणी मर्जी तै जिया था, और जिस दिन मौत आवैगी, नरसिंह की मर्जी तै आवैगी, ना कि किसे की दाब तै। ये मेरे पै बदला लेंगे। नरसी! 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 तू कोनी मर सकता नरसी। खड़ा हो। खड़ा हो नरसी। तेरै गोली तो मन्नै